बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम प्यारे नाज़रीन, कैसे हैं आप। आज फिर दोबारा एक नए वीडियो के साथ आपकी खिदमत में हाज़िर हूँ। उम्मीद है आपको मेरा आज का वीडियो पसंद आएगा। आज का हमारा टॉपिक है वो अफलातून की मिसाली रियासत के बारे में है। अफलातून की मिसाली रियासत क्या है और फिर आखिर में हम इसका तनकीदी जायज़ा भी लेंगे। अगर आप मेरे इस यूट्यूब चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, मेरे वीडियोस को ज़रूर लाइक करें ताकि जो आने वाले वीडियोस हैं उनका नोटिफिकेशन आपको वक्त पर मिलता रहे। अफलातून का दावा है कि इसका पेश करदा मिसाली रियासत का नज़रिया हर ज़माने, हर दौर और हर माहौल के लिए बेहतर और सही है। अफलातून के नज़दीक रियासत का वजूद मुनज़्ज़म ज़िंदगी के लिए बहुत ज़रूरी है। वो रियासत को आला पैमाने पर एक इंसान सवर करता है और अपने इस्तदलाल से रियासत और इंसान में मुमासलत ज़ाहिर करता है। यही वजह है कि अफलातून के नज़दीक इंसानी रूह 3 अनासर पर मुश्तमिल है। पहली अक्ल फ़हम बरकरार रखना, दूसरी हौसला और तीसरी इश्तिहा। फ़र्द की सेहतमंदाना नशोनुमा के लिए इन तीनों के दरमियान तवाज़ुन ज़रूरी है, क्योंकि अफलातून का ख्याल है कि रियासत आला पैमाने पर इंसान की सी हैसियत रखती है। इसलिए फितरत इंसानी के मज़कूरा 3 अनासर का मदर काश्तकार और दस्तकार, फौजी और फ़लसफ़ी होते हैं। अगर हम रियासत को मिसाली बनाएंगे तो हमें पहले मिसाली शहरी बनाने की ज़रूरत है। यही वजह है कि अफलातून ने पहले मिसाली शहरी बनाने के बारे में तदाबीर पेश की हैं और उनके हक़ में अपनी तरफ से दलाइल दिए हैं। रियासत कुल्ली है जबकि फ़र्द जुज़ की हैसियत रखता है, लिहाजा फ़र्द की बका रियासत की बका पर मुनहसर है और रियासत की बका का इन्हिसार अफराद की बका पर है। फ़र्द रियासत के ज़रिए से अपनी रोज़मर्रा की ज़िंदगी को अच्छा बना सकता है। अफलातून के नज़दीक रियासत का बुनियादी मकसद एक ऐसे माहौल की तामीर है जहाँ नेकी और अदल पाया जाता है। इसलिए नेकी की तरफ लोगों को बुलाना और राग़िब करना, अदल के तकाज़े पूरे करना रियासत के अव्वलीन फ़राइज़ में शामिल है। इसके अलावा अफलातून का औरत और मर्द के बारे में ये नज़रिया है कि बुनियादी तौर पर मुश्तरक सलाहियतों के मालिक। इनकी सलाहियतों में कैफियत का नहीं बल्कि कमियत का फ़र्क है। इसलिए इन दोनों को एक ही किस्म की तालीम दी जानी चाहिए और इन दोनों को एक ही किस्म के फ़ायदे भी सौंपे जाने चाहिए। अफलातून के नज़दीक मिसाली रियासत के बेहतर क़याम के लिए ये पहला इक़दाम है। अफलातून ने मिसाली रियासत के लिए दूसरे इक़दाम को यूँ बयान किया है कि ख़ानगी ज़िंदगी का ख़ात्मा और एक इज्तिमाई ज़िंदगी की तश्कील है जहाँ तमाम शहरी मुश्तरका तौर पर ज़राए पैदावार के मुश्तरका मालिक होंगे। मिसाली रियासत के लिए आखिरी इक़दाम यह है कि अमूर हुकूमत को फ़लसफ़ी हुक्मरानों के सपुर्द करना चाहिए। यही वजह है कि अफलातून के नज़दीक इल्म सबसे बड़ी अच्छाई है, इसलिए इसे फ़रोग़ देने वाले अदारे यानी रियासत के अमूर फ़लसफ़ियों के सपुर्द होने चाहिए, क्योंकि वही इसे बेहतर तौर पर सर अंजाम दे सकते हैं। अफलातून ने रियासत के बाशिंदों को 3 हिस्सों में तकसीम किया है। पहला हिस्सा बेहतरीन मुहाफ़िज़ों का है, ये फ़लसफ़ियों पर मुश्तमिल है, क्योंकि अफलातून के नज़दीक ये तकसीम इंसानी फ़ितरत के 3 मुख्तलिफ़ अनासर में तकसीम के ख्याल पर मुनहसर है। अफलातून के नज़दीक यही फ़लसफ़ी हकीकी मानों में रियासत के भी अच्छे मुहाफ़िज़ हो सकते हैं, क्योंकि यही फ़लसफ़ी इस बात का ख़ास तौर पर इल्म रखते हैं कि मिसाली रियासत के असल में तकाज़े क्या हैं और फिर उन तकाज़ों को मद्देनज़र रखकर किस तरह एक मिसाली माशरा कायम किया जा सकता है। यही वजह है कि हुक्मरानी के तमाम फ़राइज़ इन लोगों को सुपुर्द होने चाहिए। यही लोग रियासत के लिए बेहतरीन पॉलिसी तश्कील दे सकते हैं और फिर इस पर अमल करवा सकते हैं। इस तरह यही लोग रियासत की अच्छे और बेहतरीन मुहाफ़िज़ हैं। रियासत का दूसरे मुहाफ़िज़ फ़ौजी हैं। चूँकि रियासत का दूसरा अंसर तरकीबी या हौसला है, फ़ौजी इसी अंसर के मज़र हैं। वो फ़ौजियों के तबके को मुहाफ़िज़ का दर्जा अता करता है, लेकिन इनकी हैसियत फ़लसफ़ियों की हैसियत से बहुत कमतर है। यही वजह है कि बैरूनी हमलों की रोकथाम और इनका बवक्त ज़रूरत मुकाबला करने के लिए हर मिसाली फ़ौजियों का तबका होना बहुत ज़रूरी है। देखा जाए तो रियासत की हिफाजत की ज़िम्मेदारी हर किसी के सुपुर्द तो नहीं की जा सकती। महज कुछ लोग ऐसे होते हैं जो पैदाइशी लिहाज से सिर्फ इसी काम के लिए मौजू होते हैं। मिसाली रियासत का ये एक अहम फ़र्ज़ है कि वो ऐसे अफराद की बेहतर तरबियत करे जो कि इन्हें रियासत के तहफ़्फ़ुज़ के लायक बनाए। मिसाली रियासत का तीसरा और आखिरी तबका जो इस मिसाली रियासत के बाशिंदों की ज़रूरियात रोज़मर्रा के लिए अशिया पैदा करें, वो भी होना चाहिए। अफलातून का ख्याल है कि इस तबका में काश्तकार, दस्तकारों और ताजरों वगैरह को शामिल किया जाना चाहिए। यही वजह है कि अफलातून इस तबका के अफराद को रियासत के मुहाफ़िज़ों के बराबर दर्जा नहीं देता। उसके नज़दीक ये आम लोग आबादी की ज़रूरियात के लिए अशिया की तैयारी और फ़राहमी का काम सर अंजाम दे सकते हैं। अफलातून का मकसद आबादी के मुख्तलिफ़ 3 तबकात में तकसीम करने से ये है कि तबकात की सूरत में तकसीम से ये फ़ायदा हासिल होगा कि हर तबका अपने फ़राइज़ की अंजामदही की बुनियाद पर मिसाली रियासत के अमूर कामयाब तौर पर चला सकेगा।
تقسیم کا مقصد یہ واضح طور پر سامنے آتا ہے کہ ہر انسان صلاحیت کے اعتبار سے ایک دوسرے سے مختلف ہے۔ اللہ تعالیٰ نے بعض لوگوں کو اچھی صلاحیتوں سے بھرپور انداز سے نوازا ہے کہ ان کے ذمہ ریاست کے اہم فرائض ہی ہونے چاہیے، اور پھر انہی لوگوں کو ان کی صلاحیتوں کے مطابق زیادہ اہم کام بھی حاصل ہونا چاہیے۔ جی ناظرین، اب ہم آپ کے سامنے افلاطون کی اس تنقیدی ریاست کا جائزہ پیش کرتے ہیں۔ سب سے پہلے افلاطون نے ریاست اور لوگوں کے درمیان جو مماثلت ظاہر کی ہے، اس پر کسی بھی صورت میں اتفاق نہیں کیا جا سکتا، کیونکہ ایک انسان اور ریاست کے تمام عناصر مشترک نہیں ہے۔ عہد جدید کے سیاسی مفکر اس بات پر اعتراض کرتے ہیں کہ افلاطون نے سیاسیات اور اخلاقیات کے درمیان کسی قسم کا امتیاز نہیں رکھا ہے۔ نمبر 2، کسی بھی ریاست کے لیے انفرادی کوششیں ضروری ہیں، لیکن اگر مثال کے طور پر ایسا معاشرہ قائم کر دیا جائے جہاں جائیداد کا انفرادی تصور ہی نہ ہو اور تمام شہری برابر کے حقوق ملکیت رکھتے ہوں، تو اس سے انسانی زندگی بے رنگ اور بے مزہ ہو جائے گی۔ انسان کی زندگی میں خوشی کا وجود بہت کچھ خانگی زندگی پر منحصر ہے، لیکن مسئلہ یہ ہے کہ افلاطون مکمل طور پر خانگی زندگی کو ختم کر دینا چاہتا ہے۔ اس کے علاوہ افلاطون نے جو عادی شادیوں کا خیال پیش کیا ہے وہ بھی ناقابل عمل ہے اور نہ ہی اس سے کوئی متفق ہوگا۔ نمبر 3، افلاطون کی مثالی ریاست ایک اقلیت پسند ریاست ہے۔ ایسی ریاست میں مکمل اشتراکیت قائم ہوگی، اس وجہ سے لوگوں کی آزادی بھی محدود ہوگی، جبکہ لوگوں کو اپنی صلاحیتوں کے بروئے کار لانے کے لیے آزادی کی ضرورت ہوگی۔ اس لیے ایسی ریاست کے وسیع اختیارات بھی ہوں تو پھر بھی انسان کی صلاحیتیں مکمل طور پر فروغ نہیں پا سکتی۔ اگر ایسا نظام قائم کر دیا جائے تو اس میں وہی خامیاں ہوں گی جو اسپارٹا کی ریاست میں تھیں، اس لیے یہ بھی ناقابل عمل ہے۔ افلاطون نے اپنی مثالی ریاست میں تمام اختیارات فلسفیوں کو دیے ہیں۔ اس طرح ریاست کو مطلق العنان حکمران کے تحت رکھنے کا نظریہ پیش کیا ہے، لیکن افلاطون نے اس اہم حقیقت کو کیوں نظر انداز کر دیا ہے کہ اقتدار کل حکمرانوں کے کردار میں ابتری پیدا کر دیتا ہے۔ ان لوگوں کے کردار کو درست رکھنے کے لیے ریاست میں قانون کی حکمرانی اور بالادستی قائم و دائم رکھنے کی بہت اشد ضرورت ہے۔ نمبر 5، افلاطون لوگوں کو مختلف طبقوں میں تقسیم کرتا ہے یا مختلف طبقات میں تقسیم کرنا چاہتا ہے جو صرف لوگوں کی روزمرہ ضروریات کو پورا کرنے کے لیے صرف اور صرف پیشہ خدمات دیں اور وہ مملکت کے کاموں سے بالکل ہی قطع تعلق کر لیں۔ یہ کیسے ممکن ہو سکتا ہے؟ نمبر 6، جو لوگ اعلیٰ صلاحیتوں کے مالک ہیں صرف انہی کو انسانیت کا دوست سمجھا ہے، اور اسی بنیاد پر افلاطون حکومت کے تمام امور ان کے سپرد کرنا چاہتا ہے۔ لیکن زندگی کا تجربہ تو یہ ثابت کرتا ہے کہ انسان دوستی کسی ایک طبقہ تک ہی محدود نہیں بلکہ یہ تمام طبقوں پر پھیلی ہوئی ہے۔ اگر افلاطون کے نظریے کے مطابق آبادی کو 3 طبقوں میں تقسیم کر دیا جائے اور حکومتی امور صرف 2 طبقوں کے سپرد کر دیے جائیں تو اس سے تیسرے طبقے میں زبردست بے اطمینانی پیدا ہوگی۔ اس طبقے کے لوگوں کی تعداد دوسرے بلند تر طبقوں کے مقابلہ میں بہت زیادہ رہے گی۔ لوگوں کی اکثریت کو مثالی ریاست کے امور سے اس طرح الگ رکھنا سراسر بے انصافی ہوگی جو غیر فطری ہے۔ نمبر 7، افلاطون نے عقل و فہم کو کردار کے مقابلہ میں زیادہ اہمیت دی ہے، لیکن اصل میں حقیقت یہ ہے کہ مثالی ریاست کے قیام کے لیے شہروں کا عقل مند ہونا اور اس کے ساتھ ساتھ با کردار ہونا بھی بہت ضروری ہے۔ نمبر 8، افلاطون کی مثالی ریاست میں آئین کا کوئی ذکر نہیں کیا گیا ہے۔ اس میں افسران حکومت کے تقرر اور عدالتوں کے اختیارات کے بارے میں بھی کسی آئین کا ذکر نہیں کیا گیا۔ اقلیت پسند ریاست کا یہ خاکہ جس میں ان امور کے متعلق خاموشی اختیار کی گئی ہے، اسے مکمل تصور نہیں کیا جا سکتا اور نہ ہی کوئی اسے متفق ہو سکتا ہے۔ نمبر 9، افلاطون نے جائیداد اور شہریوں کی جو مشترکہ ملکیت کا تصور پیش کیا ہے، انسانی فطرت کے تقاضوں کی روشنی میں یہ تصور بھی ناقابل عمل اور غیر فطری ہے۔ جی ناظرین، آج ہم نے افلاطون کی مثالی ریاست کا نظریہ آپ کے سامنے پیش کیا۔ امید ہے آپ کو آج کا ہمارا یہ ٹاپک بہت پسند آیا ہوگا۔ اگر آپ کو میرا یہ ٹاپک پسند آیا ہے تو میرے اس ویڈیو کو لائک کریں، میرے اس یوٹیوب چینل کو سبسکرائب کریں تاکہ آنے والے ویڈیوز کے نوٹیفیکیشن آپ کو ملتے رہیں۔ مجھے دعاؤں میں یاد رکھیے گا، اپنا خیال رکھیے گا۔ اللہ حافظ۔